जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे हो आप सब? आशा करत हो आप सब एकदम स्वस्थ मस्त होहा संगवारी हो। त देखो, आज हमर घर का बनत हवे ओ? बता दे, रसगुल्ला कहिना? रसगुल्ला? आ ना रे, आ क्या? का बनत हे बता? रसगुल्ला। काजी बर बनत हे? मामा के शादी। मामा के शादी होथे के। हाँ, मामा के शादी बनत हे। दियो बोल दे ना। ये दई लजावत बेचारा लइका। मामा के शादी में। त देखा, नाश्ता पानी बनत हे संगवारी हो, रात हो चुके हे, एमे बनत हे। आगी जल गे हे, त दिखात हों आप मन ला का का बनात तेला। ये दे पूरा जनता बैठे हे। लेवा, हेलो कर देवा सब। हेलो कर रे सब, हेलो कर ना रे। हेलो। अरे, हमर दीदी हे, आ ना रानू। ले, मैं नहीं आती। ए मोर दीदी हे। कहूँ। हाँ, ए मोर बहिनी हे। ए व्योम, काखर शादी होथे बता तो। मामा के। त सब झिन ला बलावत नहीं रे। चल बला। मामा के शादी में जम्मो परिवार। जल्दी जल्दी आ, जरूर। ले बला ना। अरे मामा के शादी में जरूर जरूर आना। मैं मामा के शादी में जरूर जरूर आना। कह दे ना एक घाव। अच्छा से कही। मामा की शादी में जरूर जरूर आना। मामा के शादी में जरूर जरूर आना। हाँ, सब झन आ। आप सब झन कह दे, आप सब झन कह दे ना। आप, और सब झन कही ना रे। सब झी। हाँ, थब जी, थब जी आहा संगवारी हो, ये दे सामान बनाए चालू कर रहे हैं। का का करत ही मन? मिक्स करत, मिक्स। मैदा है, है ना? के घी? मैदा, मंथन और बेकिंग सोडा। हाँ, वो लाए हस रे जायफल। हाँ। सब वही में हवा। उसको बना। घुमा दे कविता सब। घुमाहूँ ना रे। कोई भी का कथे खाना वाना बनाए बर ए भैया ला संपर्क कर दे। कैसे गा? ये रे, हमर हलवाई भैया। नाम नहीं लेन हमर भैया है दादा, बड़े भैया है ना गा? चुप रे। हाँ तो बा। ए रे टिल्ली ले। ए खुश हो गे लइका हो। एते कूद के नहीं करना है रे, हाथ बस ल हिलाना। कल से शादी स्टार्ट हे संगवारी हो, त आज से तैयारी चालू हो गे हे। देखो नाश्ता पानी बनत हे, ये देखो सब भिड़े हे लइका सियान मन। ए चुप बैठा रे लइका हो। लड्डू जैसा। हाँ, लड्डू जैसा। अउ दई हरे, एकरे शादी हो है ना रे? रसगुल्ला बनाथे। हाँ। हाँ, कहिथे। ये बन गई। आरू बना ली है, है ना आरू? Address, address. Help कर, हेल्प कर। एक तरफ ला पकड़, अउ का? ददा, वो नहीं धर सकी गा। ददा, ददा, देखबे रे भैया, ऊपर मत उड़ा देबे। नहीं, आगी मत उड़ा देबे। भागो, देखे जाही कथे ददा। हाँ, नमकीन बनाए हे, तेल कती रख दिया। नमकीन बन गे हे कथे फेर। सेव बस बने हे, है ना? वो सब सामान तो एहन दे माढ़े हे, पूरा मिक्स करही तेन हे। आत हन। ये दे, अब मिक्सचर के तैयारी करत हे। काय गा? ये दे, हंसवात कहाँ हो रे भैया? कैसे 203 दिन ले? दू शब्द का कहा, पाउच थूके ल पड़ जाही दू। संगवारी हो, गुलाब जामुन बन चुके हे। अब ना सेव बनाही, मतलब मिक्सचर बनाही, ओखर बर सेव बनात हे। तो देखो, सेव बनात हे। हाँ, अभी ओला करे ल पड़ही। आई में शीशी ना, आई में डाल। पंखा बंद कर दे। बंद कर दे, बंद कर दे। वो बार के पहला नंबर। ये पाउडर है। हाँ, ये पाउडर है। हाँ, ये पाउडर है। हाँ, ला। चाट मसाला है ना भैया? संगवारी हो, सब झी आमंत्रित हा। शादी में आ जा, नाश्ता देबो सब झन ला, है ना? बुला लो। जल्दी जल्दी आहा। का? जल्दी आहा, मोर भाई के शादी हे। आरू नहीं सोए बेचारी अभी। धनिया और मिर्ची पाउडर भी ले आ। हाँ, मिर्ची पाउडर नहीं, चला देंगे। मसाला। ये दूधी पाकिट ला का करिहो, लाल मिर्ची ला, धनिया ला? हो गए। अब वही पर रख दे भाई के। ऐसे नहीं रख। अब वो कहाँ डबल मेहनत करही ना रे, ले आइस ता। अब ए दादा, मोर बियम कैसे सोहे हो? खुशबू पाके उठ गे तोर बियम ह वो। सब मिला रहे हैं। चल, आ लगा। चपकिया माँ। ले, ले, ले। सब हमने मिक्स हो जा है, चल। पैरा उड़ा के तैसे। तै ह मत कर रे भैया, कले तोरे शादी है। तबीयत ला अपन बचा के रख। ये ह करत हे ना। उठ जा ना रे, जा बाहिर। जा बाहर जा। अब आरू भिड़े हे ना, आरू मिक्स करे ला। ए मत, ए, जा हाथ धो। डाला है, हाथ धो के आ जल्दी। देखा था, जल्दी चल, बना दे, देखा। वो बाद में धो लूंगी कहत हे। अरे, आँख को छुई के तो आओ, देखो पसीना में। हैंड वॉश करेगी ना आरू। नया हलवाई हा भिड़े हे। अब ये दुल्हे राजा खरखरी मिटाते नहीं है। तोला कोन कइसे रे बनाए ला? जा सो जा, आराम कर। मेहनत काहे करते? अच्छा, ये दे बन गे गुलाब जामुन। देखा, अंधेला है बहुत। तोर मौसा जी हलवाई बन गे अब। बैक लाइट नहीं जला।